अची इज़राइल सुते जागाई ससी थी ढोड़ाए दलील त पुनूं माण्हू मोकिलियो। इज़राइल जी सुतल ससी खे सुजाॻ कयो त बि हूअ इहे ई ख़्यालु पई ढोड़ाए त मूंखे पुनूं को पांधी मोकिलियो आहे। मुनकर ऐं नकीर खे जॾहिं ॾिठाई अॻियां उथी उनखे पुनूं पुछियाईं अदा हितां को वियो साथ सजण जो। ससुई जॾहिं क़बर में हिसाब पुछंदड़ फ़रिश्तनि मुनकर ऐं नकीर खे ॾिठो तॾहिं उथी उन्हनि खां पुनूं जो अहवालु पुछियाईं। चईं अदा हितां को पिरीं जो काफ़िलो लंघियो। ससुई अधर निधर ऐं अभरी आहे संसूं को बि न आहे। हूअ पुनूं लाइ लाल लुड़क पई वाहे ऐं हू बि नदी में हेज मझा हंजूं पई हारे। सांस को बि समर न आहे। हूअ जानब लाइ जबलनि में पई जले ऐं लुकुनि खेसि लुसाटे छॾियो आहे। हूअ पहिणनि मंझि पची सुपक थींदी नेठि राह मंझि रची लाल थींदी। रुञाई राह में संस वसाए केच धणनि खे कारूं करण ऐं पुनूं ॾांहुं पेर भरण। हूअ मौत जी कंधीअ ते आहे। इज़राइल संस ओॾो अची बीठो आहे। हू मलकुल मौत जे फ़रिश्ते खे पुनूं जो पांधी पई सम्झे। क़बर में मुनकर नकीर हिसाब वठण वारा फ़रिश्ता संस साम्हूं था अचनि। तब हूअ उन्हनि खां पुनूं जो थी पुछे जिथे ज़ोर पियो वञे खेसि पहुचणु कोन्हे। सारो राहो जॾहिं रत सां रंगजी वियो आहे। जॾहिं बर जा मिड़ी भउ भेलजनि तॾहिं सांस मस को वञी मेड़ाऊ थिए। वेठे वर न पवनि सुते मिलनि न सुपरी जे मथे रिंदनि रुअनि साजन मिले तिन खे। सुपरी वेठे हासिल नथा थियनि न की सुते था मिलनि। जानब उन्हनि खे थो मिले जे वाटुनि ते रुअंदा था रहनि। उमिरि सभु इश्क से पुनूं जे पुछनि रेस रेज़ालियूं तिन से पुॼाड़े खे कनि। मार्ग जे मरनि वॾो तालियो तिन जो। जे सारी जमाल इश्क में वतन पुनूं जा पार पुछंदियूं तिन सां हलकड़ियूं औरतूं छाजे लाइ थियूं रीस कनि। जे रुहानी वाट में थियूं मरनि तुंहिंजो वक़्तु वॾो चइबो। मुंहिंजी जान हरगिज़ सब्र में न आहे। मुंहिंजी दिलि दोस्त बिना बेक़रार आहे ऐं पिरीं ज़ोरावर मूंखे मोहबत जी ज़ंजीर सां जकड़े विया आहिनि। हाणे मुंहिंजो जिस्म जान समूरो माल असबाब जानी जी मिल्कत आहे।